और वो बच्चे आला के रहा? उनका वकील तै मेरी बात हो ली है, कल मैं बच्चा ने भी माँ के पास में छोड़ जाऊंगा। पापा याद आ? हाँ पापा। बिना तेरे फोन मिलाया करेगा। पापा, मेरी अम्मी ने बुला लेना। कोनी आंदी। बेटा, बुला लिए, आंदी है कोनी तेरी मम्मी। क्यों पापा, मेरी बात करवा दियो। कोनी करती बेटा। स्कूल में जाया करो। हाँ माँ, जाया करूँ। इब ये तेरे धोरै ही रहवांगे। खुश सै तो? हाँ बाबू, बस मन्ने मेरे बालक ही चाहिए थे और कुछ नहीं चाहता। तो ये तेरी खुशी तेरे धोरै है ना छोरी, क्यों रोण लाग रही? बेटा, मैं चाहूँ, अर देखे, उलाहना ना लाइए कोई भी, अर अच्छी तरह पढ़ाई करिए बेटा, ठीक सै? ठीक है पापा। अर बेटा, अपनी माँ का भी ध्यान रखिए, ठीक है? रुक पापा, आप इकट्ठे क्यां कोनी रह सकते? कौन? मन्ने पापा की भी जरूरत है और मेरी माँ की भी। ना बेटा, कोनी रह सकते। क्यां तै पापा? पापा। पापा, ना जावै ना। के करूं बेटा, जाना पड़ेगा। तेरी माँ मानती तो कोनी। माँ, माँ, राख ले पापा ने। आजा बेटा। बेटा, यू आड़ै राखण के लायक कोनी। मन्ने बस थारी जरूरत थी अर ताम बुला लिए। अरे प्रदीप। हाँ बेबे। भाई, आज रुक जाओ ना, मेरा भी ब्याह होणा का सारा काम निपटवा दियो, और घरां बाबू आपे कर लेगा काम तो। बावली, बाबू की उम्र हो रही सै, इब एकला कितना काम करेगा? सारा सा काम संभालना सै जाएगी, या भी गल्ला ही सै। फिर इसे का तो न्यू सोच रही थी मैं, लत्ते लत्ते धुआ दे रै भाई, ब्याह होणा का तन्ने बेरा है, देखिए सारा काम खिंड्या पड़्या है। फिर तो एक काम कर ले बेबे, दो एक दिन इसने रख ले, मेरा जाना जरूरी सै, बाबू तंग हो जाएगा उड़ै। ना भाई, फिर या बात भी प्रदीप ठीक कहो है, साळै रुकेगी तो मेरा भी जी लाग रहेगा। ना, न्यू तो फिर है ना, अच्छा कोनी लागे एकली तो। अर फिर बाबू भी न्यू कहेगा, क्यों छोड़ आया? अर रोटियां बिना हो जाएगी इतनी मुश्किल बेचारा ना, फिर तो धनवाई ने भेज देवां। न्यू है बेबे, इब तीन चार दिन हो गए उरै आए ने, बाबू भी बड़ा दुखी हो रहा था ना, बेरा सै, जिसा काम बना है, आसंग हुए कोनी रंदी। फिर तू उसती सुनील की बहू ने बुला ले ना, वा सारी हाण काम करवाण लाग रही आंट भीड़ में, और दे दिए एक आधा सूट उसने भी। ओहो स्याणा, या तो बात तन्ने याद दुआ दी। बुला लूंगी, एक दो सूट दे दूंगी, राजी हो जाएगी, 5-4 किलो भाजी बांध दूंगी। और उसका न्योंदा दे दिया था कि नहीं तन्ने? न्योंदा तो ना ही दे के आया था, पर मन्ने इसा लगा वो आण कोनी पाई, किमे आंट होगी उसके। कोई ना, आज तू जाके कह आइए, आ जाएगी एक बार, अपनी भाजी भूजी ले जाएगी। हाँ जी, फिर मामी करां चालण की तैयारी, देखो टाइम हो रहा है। कर फिर इनती तो विदा कर भी। भाई, मन्ने तो कोडे पर की तैयारी कर राखी है थारी। के घाल दिया इसमें? इसमें लाडू घाल दिए, बैग में भाई रसगुल्ले और कपड़े घाल दिए। कोई ना, नरम नरम बाबू खा लेगा। ये रसगुल्ले सारा बैग में चपड़ चपड़ हो जाएगी। चपड़ चपड़ कोनी हो भाई, मन्ने दो पॉलीथीना में घाल राखी है। बस में जाकर निकाल लेवांगे। इस तरह से को डब्बो में ही घाल दे रे बावली। रसगुल्ले तेरे खातर स्पेशल हैं, देख लिए। मन्ने तो जी ब्याह में बतेरे खा लिए, ये तो बाबू खा लेगा। फिर तो इसके नाके तो पहुंचाते रहियो। और मैं आ जाऊंगा लेके वहाँ। या तो इसकी लाडली साली नी है। और? इस खातर तो ये मोल के ल्याके भी दिया, आई इतने ना दे सा, 10 रुपये दे दे बस। कोई बात नहीं। 10 वाला टाइम जा लिया छोरी, बालक ए कोनी मानते 10 में तो। ले उसे। ओहो, ये ले। चुस्कार लिए, ये तो मैं बरतूं ए कोनी ना। ये ध्यान रखना पड़ेगा इसका तो। लो सही। ले मैं छोड़ के आऊँ इनती बाहर तो, तू उसती संभाल ले एक बार चंपा ने भीतर। ठीक सै, चाल। आ जाओ जी। बाय भाई। बाय। आए चंपा, कई आण हो ली बेबे इसमें, तंग हो ली होगी। तंग तो हो रही हूँ बेबे। संदूक कोनी खोली है? ना। कित सै चाबी? पर्स में ही है। अच्छा। आए, किसा क लाग्या घर पर? ठीक है बेबे। आ गया होगा सारा सौदा पसंद? माँ। चंपा, तन्नै एक बात का तो बेरा है बेबे, आपणे सासू कोनी। जै घरक्यां की याद आवै ना, तो मन्नै आपणी बड्डी बाहण समझ के कोई भी बात हो, वे मेरे तै शेयर कर लिए। बेबे, इसी कोई बात कोनी, जे कोई बात होवे भी गी, तो मैं तन्नै जरूर बताऊंगी। चंपा, बे आपणा परिवार है हंसमुख, जब तन्नै कोए सा हंस दे ना, तो काली ना मानिए। ठीक है बेबे, मैं क्यों काली मानूंगी? Our new कहूँ थी, तन्नै कुछ खाया पिया भी है कि नहीं? इस पर तो पूछे लेगी भाभी, मेरा तो कदे नहीं पूछी तन्नै। जोगिंदर, 15 साल हो गए चूरमा कर कर खुआंदी नै, आज चंपा नै देख के तू न्यू कहवै है अक मन्नै भी खुआओगी के किमे? चूरमा तो चूरया भाभी तन्नै, नाटदा कोनी, लेकिन चूरया मेरा भाई का, मैं तो बिचोड़ा खाया करता। निकम्मे, इब तो तू कहवैगा, इब आगी तेरै रोटी पोण नै। देखे चंपा, इस तै न्यू बेरा पट लिया, इब तेरी रोटी जांगी पू, भाभी की तन्नै कोई जरूरत कोनी। न्यू मस्करी मारै है यू मेरे गेल। ए भाभी, तेरे गेल मजाक नहीं करेंगे तो और किसके गेल करूंगा? ये बाहर लेके मन्नै टकण देंगे, मेरा दो जूत काटेंगे। बेरा हमनै, न्यू बेरा है तन्नै, तेरी भाभी ओटै है, ज्यां तै करै है, जै तेरै दो मैं मार दियो, तू तो सांस भी कोन पाड़ै। तू मार ले, तेरी कोई आंट कोनी। इब तो हम दोनों पलाथी मारी तो बैठी, मैं ले आऊं खाण का मेरे हिसाब मार तो। ना, बैठ जा तू, तू के ल्यांदा सुथरा लाग्गै, मैं ले आऊंगी थारे खातर बणा के नै। रसगुल्ले ना ले, मैं कोन खाऊं। ठीक सै, पकोड़े घाल ले आऊं? हाँ, पकोड़े घाल ले। राम राम जी। राम राम। इतनी शर्मावै है? या कट जाएगी साड़ी, दांदा में दाब्या कर दे। किमे खाणा पीणा खाया है कि नहीं? या बात बात में छका देगी तन्नै। कोनी खाया जी। इबे ब्याह होया था, आज भूखी मार दी। कोई ना, फिर दीदी बिचल रही है काम में, इब ल्या देगी। इसके तो हाथ पाँव फूल जा रहे हैं, दो आदमी घर इकट्ठे होंगे, फिर तो ये हो गया ब्याह। कोई ना ल्याण गई है, जब वा नहीं ल्यावै दे, मैं ल्याऊं किमे? बता दे, पहली रसोई तो मैं ही कर दूं तेरे खातर। ना जी, इसी कोई बात कोनी, मैं खुद भी बना लूंगी। घर का माहौल तो ठीक लाग्या होगा तन्नै? हाँ, सब ठीक है। हाँ, कोई दिक्कत कोनी, अपना बढ़िया है। वो कारण है, घर में माँ बाबू तो सै कोनी, बड्डा भाई या है अपनी माँ, यो है बाबू। जै किमे कह दे ना तो किसी बात का बुरा ना मानिए, हंसी हंसी हम टाल दिए। ठीक है। ठीक सै? अर इन कपड़े नै बदल ले। रोटी खा लूँ पहले। हाँ, रोटी खा ले। कितना रेत गेर ले, जिद्दे काट गया। बाबू। हो, आगे। घर ना ओड़ा तू ताला ला के उरा बैठ गया बाबू, बता ले, ओड़ा तो उल्टे आए। जिंदा रह भाई। उठता जी, थमने बेरा बाड़ी नहीं, या गऊ माता बैठी भूखी तिसाई, इसने कोई संभालूं आगे। पर चाबी तो इसी जगह धर दे यार बाबू, गल्ला ले आया तू भी। तू उठ खुला छोड़ आऊं भाई उसने, किधर काऊं? तो चाची तो ध्यान दे बाबू। मेरे को ध्यान रही ना, मैं तो गोज में घाल कर अपना आया गया उरे। ओ बाबू, मेरे गला दुश्मनी है किधर की में? के बात है? या पाँच चार दिन पहला ठीक करवा लिया गाड़ी, बस हम धक्के खांदे गए, बता। मन्ने मेरा हाथ हाथ करी सै, मिस्त्री जी करेगा जी दे तो ले आऊं। हाँ, ठीक। चाले पैड़ दिया सै खसम, बस में चला गया तो किमे फांसी आएगी, अब छोटा बाप का हो गया। तो ये सामान, बैग और ब्याह आना का काम बाबू, तो मेरा ही हाँ, है। तू तो बड़ा जिंदल की औलाद सै ना, कि सब किमे तेरे नौकर करके चालेंगे। बाबू, क्यों रोला करन लाग रहे हो? ले चाबी दे दो, मैं तो घर ने जाऊँ। ले बेटा, ले जा चाबी, ले खोल लिए। ले, बैग भी दे दो। हाँ, बैग तो ले जा, हाँ, ले ठीक है। जा सर जी। और इसमें वो रसगुल्ले काट दिए। हाँ। मिठाई तो आड़े रख लो, मैं चाय भेज दूँ, उसको हाँ। खा लेगा बाबू। जा। चल ये। फिर इसमें तो लाडू लाडू हैं, उसमें मट्ठी भी है बैग में। अरे मैं के साबत ने एकदम खाऊंगा, खसम थम भी इसे लाए रे, मैं डांगर सूं के। तो बाबू मन्ने तो नुए कही है, इसमें तो लाडू लाडू है हाँ, तो डब्बा कोई में। ना लाडू आजकल कोई खाओ सै के, खाण का तो बेरा कोनी, चटपटिया लागे रहो, प्योर चीज तो या है सै खाण की। बाबू कोई आराम तै ही बोल लिया कर, तो सारी हाण मेरे बनू ताता तावला रही जा है। ताता तावला तने कर दिया ना, आराम से बैठा था। ठीक सै ले, गाड़ी की तो मन्ने तड़के भी जरूरत पड़ेगी। क्यों, तड़के किसका ब्याह में जागा इबे? यार दोस्त का ब्याह है बाबू, ओड़ा जाके आना है, जो खड़्या खड़्या जा आऊंगा। एक बात बताऊं तने, जिस दिन कमा के करेगा ना गाड़ी खड़ी, उस दिन आँखां में ढीड आऊंगी। और यार जी मारे इसने दे चुतला तड़ा भाज ले, आज उठे ब्याह में जाऊं, आज उठे खाटू श्याम पर जाऊं, आज शीतला माता पर जाऊं, घर न टिक ले। तो बाबू काम कोन करवांदा के मैं? काम कोन्या करवा, जाणू हूँ जिसा काम करवाओ सै। ठीक सै तो। ठीक सै। और चाय आ जाएगी, और चाय पी के थोड़ा ठंडा पड़ जी। इतना तेज तेज बोल रहा, फिर सांस उखड़ा का तेरा। मैं चाय पी के मैं जा खेत कान्या, इसका खुरेरा मार दी, बड़ा पानी पुनी तो प्या दिया है। ठीक सै, कर दूंगा मैं तो। जा ल्या, वा बहू दुखी होवेगी, आओगी भाजी फेर चाह लेके उरे ने। ठीक सै, यो आया मैं। ये कामचोर लुकते हांडे जाए, बता 3-3 4-4 दिन कौन ब्याह में डटे सै? हाँ बाबूजी, सीए का फोन आया था, टर्नओवर इबकाल फैक्ट्री का और सालां तै कम आ रहा है। हाँ, आ रहा भाई, वो टीसीएल कंपनी गेल्या अपनी डील होया करदी, उसका गेल्या थोड़ी चाल रही अपनी खेंचाताणी है, तो ज्यां तो हो जाएगा ठीक, कोई दिक्कत ना है, बिजनेस में अप डाउन तो आया करे भाई। फिर एक आधी और फर्म ने जोड़ ले। जोड़न लाग रहे हैं, बातचीत चाल रही है, किसे गेल्या हाँ होगी जब भी करांगे ना, इब धक्के किसके जावां आप ही। मन्ने भी कई दिन हो गए फैक्ट्री में गेड़ा मारे, ले मैं जाके आऊंगा तड़के। तड़का कोनी, आप तो जानते कोनी, मेरे तो ऐसा प्रथा करे आपने, वहाँ सारे कंपनी वाले जितने भी कारीगर हैं, जितने काम करणिये, उनको भाई साहब आंदे नहीं, बड़े भाई साहब कित रहण लाग गए, बोले बीमार समार तो नहीं हो गए? भाई, वो तो कहवैंगे, मेरा इब फैक्ट्री में जी कोनी लगता, मेरा लागै इब खेत में। जोगिंदर, तेरा भाई सही कहवै है, म्हारा जी लागण लाग गया इब खेत में, अर हम तो अपनी खेती करांगे, अपनी कंपनी ने तू ए संभालिए। या के बात होई बता, खेती भी कर लेंगे अर कंपनी भी संभाल लेंगे, तो हमने कह होने की जरूरत कोनी। ऊं गेड़ा मारना ना भाई, बेशक मारे आकर, मैं चौथा पांचवा का बंदा ला दूंगा। इब खेती में कह होगा, पसीना पसीना होगा। अरे जरूरी है, देखिए कोड बड़ा पेट हो गया। अरे फिर वो हांड्या कर तड़के सवेरे। ना, ऊं कोना हांड्या जांदा, जब तक कसी का काम नहीं करदे नी, इतना मजा नहीं आंदा। अरे चौथे पांचवा आळा ने देणे में फायदा कोनी, जमीन तोड़ दे हैं, दो कट्टे कह के घालां, दो गेरिए, पाछे तो तीन गेरे हैं। कै साल में खेत में फसल होण लगी है अपना ही। या बात तो ठीक है भाभी तू, मैं न्यू कहूँ भाई, जुकर ठेका आळा भी के करे, इब भाया ने देखी तो खाद और दवाई इतनी महंगी होगी, ये पाँच पाँच कट्टे तो ठोकेंगे, अपने घर बरगी क्यों रखेंगे जमीन में? फिर इब एक बात बता, एक तो तू पहला रोटी खाया करदा, अर एक इब खावै। इब रोटी स्वाद है, अरे न्यू फसर फसर टूटे हैं जमा। कोई बात कोनी भाई, फसल चाहे कितनी कम हो जाओ, बिना खाद की बोवांगे, कम तै कम बीमार तो कोन होवांगे, थोड़ा खा ले फिर सुथरा खा ले। या बात तो सही कही भाई। और आजकल तो सारे चाहे सब्जी ले ले, चाहे गेहूं ले ले, किम्मे फसल बाड़ी होगी, सारी खाद की होगी, बिना खाद का तो किते रहा है कोनी सौदा। और दुनिया उए लालच में मरण लाग रही है। न्यू बता, खाद बीज का खावैं हैं, 10 का मतलब फालतू हो गया तो 50 डॉक्टरां का लागे हैं। डॉक्टरां का तो छिद्दा घर बचा पाओगा भाई, जिस घर में गोली नहीं चलती। रोज तो झोली ठाई आई रहे, आज या दिक्कत होगी, आज या दिक्कत होगी, कम से कम बालक तो ठीक रहेंगे होने वाले। गोलियां तै घर घर कैंसर हो रही है, ये खादां तै तो हो रही है, आदमी जाए पैंडा छूटे सै इब तो। मैं तो थारी सारी बात समझ गया, लेकिन भाई एक बात सुन ले, तू कम से कम गेड़ा मारण आ जाया कर, खड़्या खड़्या आ जा, उनका भी जी लाग्या रहे घर में, न्यू हो जाएगी भाई संभाल गया। मैं तड़के मार आऊंगा गेड़ा, इब तो ले मैं खेत में गेड़ा मार के आऊं, चलेगी तू? और चालूंगी मैं, बरसीम काट के ले आऊं, उसमें पानी देंगे फिर। मैं भी चालूंगा। ना, तू तो उड़ै फैक्ट्री में संभाल ले। ठीक सै। मानना कोनी भाई, बड्डा भाई भी बड्डा ही भाई है। ठीक सै, इनका जड़ा मन लागे उड़ा कर लेंगे काम। ले भाई, रोटी खा के चलना आप ही। हाँ, हाँ, तन्ने तो बड़ा ही भाई दिखेगा, उन्हें तो छोटा भाई कोन दिखदा। के हो गया, तू किसने चार्ज दी तड़के? देखण लाग रही हूँ मैं सारी बात, ठीक सै नी? सब दिन तू काम करे जा, वे वेले बैठे रहे खेत में। वेले कड़े बैठे हैं, इब जाऊंगे खेत में तड़के तो लेके शांति कमाऊंगे। सारा बेरा मने, जिसी तोथी करे, लुगाइयां बतावै थी, शीशम के तले बैठे रहे दोनों जने। अरे फिर कोई ना, के सारी उम्र कमाई जाएंगे, अपना टाइम सै कमाने का, कमा लेंगे, कौन जोटा भी ला लेने दे उन्हें। के बात, इसे तावले बुड्ढे हो गए, टूट गए होंगे, बराबर ही है, काम करना पड़ेगा। अरे करण लाग रहे रे, इतनी ऊंची का तो बोला, गाल में सुनने लाग रहे आदमी, जानिए जानिए, देखियो। फिर मेरी जबान बंद करेगा तू, हैं? चमचा बनेगा उनका? पर एक का तो बनना ही पड़ेगा, जब तू ऊंची बोली गई, जब तू तेरा बनाओगी मने। तो फिर तू के चाहवे? तू मेरी बात कोनी माने? अरे तेरी लुगाई सूं मैं, तेरा भला खातर कहूं। अरे फिर मानूंगा, साहब की मानी जाएगी। साहब की मानी जाएगी। नू सर पर चढ़ी के सारी बात मानी जा करे, को काम की बात होगी, वा मानी जाएगी। बराबर काम करवाया कर। अरे करण लाग रे, इब खेत में गया है, ये कंपनी में, इब कंपनी में भी गल्ला गया सुर खेत में भी। फिर तू काम तो तू करे, जो भी रुपये पैसे दे लियो, सारे उनने फूक दे, वे भी बचा लिया कर। अरे अपना किसने बंडा, सीर में पड़े हैं व्यापी। किमे ल्याणा देणा हो जब तो पूछ के ल्याओगा भाई ने। तो इब मेरा बाबू तो जिंदा कोनी, उसपे पूछ ल्यूं। ले आगे तेरे पूछ लिया, रुआ के लेणा के नहीं। बस, बहुत चाल ली उनकी घर में। हैं। ठीक सै नी, अपने हिसाब तै काम करया कर। सारी हाण तो मन्ने नौकर बना रखी है घर में, सारा काम फूक के जाओ इनका। क्यों? वा भी कर सके नहीं? एक बात तो है, बताऊं तो 6 महीने हुए, हाँ, इन्हें तो रंग दिखाने शुरू कर दिए। तू चाहवे के सै? मैं चाहूँ नी, वा तू पूरी कोन कर सके कदे भी। बता साहब की तो होगी तो पूरी हो जाएगी, अरे बेबंदी तो को पूरी होने। मैं न्यू चाहूँ बराबर में काम करनी चाहिए वा भी। ठीक सै नी, महारानी की तरियां सवेरे बैठ जाएगी, चा ल्या दे। क्यों, नौकरानी लगा रखी है? नौकरानी बात कोनी, बड्डी है। दो ते बड्डे तो पहाड़ घणे होवे, उन्हें पूजा के। इब देख, लुगाई छोरियां मैटर में मन्ने तो इन्वॉल्व करे ना। को ढंग की बात है तो बता, मैं उसने सुलझा दूंगा। ठीक सै? तेरा सूट साट लेणा हो, उस खातर चैंटा कर दियो। ल्याया तो आज लग, ल्याया के? कदे 5 रुपये मांग लियो जब तो नाट जाएगा। शॉपिंग करवा के ल्याया? ब्याह आली पैंट देख ले, या पाण ला रहा हूँ, और ये साल भर और चलाऊंगा इसने। मैं तो कितने रोज के वो करदा। हाँ, तू क्यों करेगा? तेरे भाई अर भाभी रे करण नै, सिंगरण नै। अरे फिर ल्या दूंगा देवी, और के चाहिए तने? बता तो दे मन्ने। इब रोटड़ी ल्या दे, खा के जाणा भी सै। बस, यो एक काम रह गया। कोई कहेगा चाय ल्या दे, कोई रोटी ल्या दे, कोई किमे ल्या दे, क्यों? फिर यो भी मैं बनाऊंगा इब। एक तो उनकी सवेरे पहली पो के टिकट देणे पड़े, फिर वे खेत में जाओगे, ओड़े जाके बैठ के रोटी खाओगे। करणा धरणा किमे है कोनी। फिर जिंदा आदमी रोटी तो खाणी पड़ेगी, भूखे मर जाऊं। तू भी तो खांदी होगी रोटी, अक तू पसंद रहे है। मन्ने कोनी रहणा इनके सिर में, हैं? ठीक सै नी? मन्ने कोनी रहणा सिर में। के कहण लग रही है? जो वो बकदी चालण लग रही है तू तो। ठीक कहण लाग रही हूँ। के बात, तेरे कान बहरे हो रहे हैं के? न्यारे हो गए किमे कमा ल्यांगे, नी तो नौकर बन के रह जाएगा। मैं तो ओड कोड दिन नहीं करया हूँ, 30 साल का हो गया, मैं तो किते नौकर बण्या, उस दिन का यो ही कमाण लाग रहा है। फिर के स्यान करे है? सारे देश करे, माँ बाप ना हो नी जिसके, उसने भाई भाभी संभाल्या करे, वो काम इनने कर दिया। आज का टाइम तो देख ले, कलयुग सै यो, कोई किसी का कोनी लगदा। अर इसे नहीं करनी होंदी ना, तो मैं भी कोनी संभाला रे मन्ने। इतनी बस रहण दे, सब दिन काम करे करता तू, जदे रोटी मिला थी तने, फ्री फंड में कोनी मिला थी। तो बाजी, कुत्ता भी जड़े बैठे ना, पूंजड़ मार के बैठा, काम तो करणा पड़ेगा। मेरी बात तेरे समझ में कोनी आंदी के? मन्ने होणा है सिर्फ न्यारा, बस। न्यारा होणा तो ठा के झोला हो जाओ, घेर में बैठ जा। तू मेरे गेले कोनी लगदा? ना, मैं तो हूँ कोनी न्यारा। फिर क्यों ब्याह के ल्याया, हैं? तड़के याणी स्याणे भी हो गए, उनका तो धन बटोला कोनी करना? तो ब्याह के ल्याया था, इसका मतलब यो थोड़ा है कि न्यारे होवांगे। कौन सी किताब में लिख रखा है? और किस माँ बाप ने सिखा रखा है भाई, थारा ब्याह होंदे न्यारा हो जाइए तू? क्यों? या तो रीति रिवाज होंदी आई, दो भाई हो नी तो अलग अलग तो होवेगे। सारी उम्र कोई कोनी सिर में रहंदा, और मन्ने तो रहणा भी कोनी इनके गेले। हाँ, तन्ने तो रहणा है कोनी। ये लाल लुगड़ी वाली आई ने, जब पाछा नी भाई का भाई 50 साल भी गेले रह जाए और पूरी उम्र काट दे के घर में। फिर रह लेंदा, मेरी क्या जरूरत थी तन्ने? हैं? थारा बिना काम भी कोनी चलता, ये टिकड़े कौन पाथा, ये घर ढूंढ में दुनिया समाज की इज्जत लेणी पड़ो हो। मेरी बात ध्यान ते सुन ले, ठीक सै नी? जो सी बात कही नी हो जाणी चाहिए, बस। तू घाल लिया, तड़के तड़के चंडी ना छेड़े, काम भी करणा है। और वो तो भाई किसे टूक खाण दे थी, तड़के ही काली माता चढ़ गई सर पे, ओड़े खाणा पड़ा कि नहीं। के टोह है? टोहूं तो के था बाबू, मैं गोष्ठी देखूं था, इसमें दाब दियो रे। या नू की नू छोड़ दी तने होक्का फेंकी। पर तू रे किमे जरूरत कोनी, मन्ने घेर में दाब राखी सै। अच्छा, फिर तो ठीक सै। पीना आया था, घेर में बैठूं अपने पूरे, मेरा के काम सै घर में? उठ भर लूंगा। पर नू कहूं था भाई। हाँ। वो छोरी का ने गेड़ा मारया जाके। वो दूसरा तो अच्छा देवर ब्याह सै, भूले गई, ना फोन आंदा उसका, ना और किमे। राजी खुशी की पूछण तो रहेगी। बेरा नी के उसके दिमाग में चाल रहा, उनका अच्छा दोराणी जिठाणी है। तो ताम पूछ लो, वो काम में बिचड़ रही होगी। ओहो, 6 महीने होण न चाल पड़े, बता ले, इब लगे काम में पूरे कोनी होए सै। तो भाई तू मारया गेड़ा, ठाली सै, वो काम सै कोनी के तू किमे। फिर गाड़ी दे दिए बाबू। बाबू, मैं नू कहूँ सूं गाड़ी ने बेच दो, गाड़ी बिना कोन चला जांदा थारे पे। गर्मी तो देख ले कितनी पड़ा सै। ये लोग दुनिया बसा में हुए धक्के खावे। फिर इसका फायदा क्या है खड़ी का? या तो भाई नू ले राखी, किते इमरजेंसी में जाणा पड़ जाए, नू हांडण को ले राखी। ठीक सै तो कद जाके आणा, मन्नू बता दिए तो। चले जाइए तड़के परसों। हाँ, आज तो पहले एक बार अड्डे पे जाइए। क्या हो गया? वो दवाई मारांगे थोड़ी उसमें गेहूं में। कह के तो आया था मैं, उस नू बोल्या 2-4 दिन में आ जाएगी दवाई। इतना लेट हो जावांगे और कोई सकत ठा लिया, पर पैसे देने के उस ताक लाग रही है। फिर तो जिंदे जाना पड़ेगा अब। हाँ, तो फिर चले जाओ, हाँ, तो जरूरी है। कोई नहीं, शाम ने चला जाऊंगा मैं, स्कूटी ले जाऊंगा। ठीक सै, उससे छोरी से बात कर लिए एक बार। हाँ। ठीक है, और जब आप फोन ठा ले से तो करके बात, और एक बार मिले दिए कि मिल के क्या आना बाबू, 1-2 दिन ले आवांगे तो चंपा भी आ री, वा संभाल लेगी उड़े तो। देख, वा तो उनके घर की बात सै, इसमें मैं तो के बता सकूं। वा आणा चाहोगी तो आ जाएगी, धक्का थोड़ा ना करया जा बाबू। और हम खा उल्टी बात होगा। फिर तू वो खेत में जाके आया था के? मार आया था गेड़ा, शाम ने फिर जाऊंगा। ठीक सै, वो मेरा काका भी याद कर रहा था तन्ने। के कहता? उनका था, के नाम है, दिखदा है कोनी, कड़ै रहण लग गया, मैं घरां ए रह सारी हाण। तो भाई, इब जो खेत का पेंडा छोड़ देंगे, पकाई पाऊं आ रहे सै कि हूँ डांगर एक बार हांड गए, तने बेरा सुन्ने डांगर कितने हांडे सै, माता झुक जाएगी उरे। कोई ना बाबू, देखी जाएगी ये तो। टोटा नफा ऊपरले के हाथ में सै, अपना रोए के किमे हो सै बता। ना रोए तो के हो, फिर भी जो कर्म बना आदमी का वो तो करना चाहिए। इब आपां घर में बैठे रहां, लोग तड़के गाल बके, मेरे सुसरियां के खेत में डांगर चरा, आप तल पड़े हैं घर में। ना न्यू तो गेड़ा तो मैं भी मारता रहूं बाबू, इसा के मैं जमा सूना बैठ्या हूँ। ठीक सै तो। बटुआ कड़ै है मेरा? भीतर नै धरया है। ओ यही भाई, ठीक सै, मैं जाऊँ घेर करने, और पैसे चाहिए तो अलमारी में तै काढ लिए। हाँ, और ले लिए हिसाब के, कदे जा सै तू जी, अपना छेछर करके आ उठे। 500 फालतू ले जाऊंगा बाबू। ये बात है। क्यों, कन्यादान का लिखा होगा? तो शहर में जाए ओड़ा किमे खा पी आऊंगा। हाँ, उरे तो भूखा ए मरे सै, मेरा सुसरा घर के टुकड़े खा ले ना। घर ना खाण ना बोल किमे, हैं, रोटी बना दी, चुपचाप ला, क्यों ना खा ले? तू है ना, एक तो बीच में मत बोल्या कर, समझ में आएगी? वो काम आ जाएंगे, के बेरा के आटा आ जावे एकदम। ओहो, धन बचाओ जा, चाय पी लेने दे आराम तै, जा जा, और बटुआ ले आ दिए। तो बटुआ भी आपे ठा ले, मन्ने क्यों कहे? मुँह टेढ़ा टेढ़ा ना देखे। बाबू तो, और तो बोलना ही बहुत लाग जा है। फोन ना ठांदा तो कोई ये मिला लिए। चल मैं नहा लूं एक बार। फोन बाजण लाग रह्या, कितनी देर होगी, ठाए कोनी जांदा। बेबे। हाँ चंपा। फोन बाजे तेरा। ए किसका है, देखिए एक बार। जेठ जी का है। ठा ले तो बेबे, न्यू कह दे नहा आया, पाछे बात करेगी। ठीक सै तो। हेलो। हेलो। हाँ ताऊ जी। चंपा बेटा, कविता कित गई? नहाण लाग रही है। अच्छा, फोन करया था मखा। मन्ने तो बेरा कोनी। चल, मैं घरां ही आण लाग रहा हूँ। ठीक सै, बता दूंगी। एक बात बताओ, इसमें रिकॉर्डिंग चाल री होगी तो मरवाओगे ताम कदे न कदे। मेरा आला फोन पकड़ लिया करो। और के, जल्दी आ जाओ घर में, मेरा जी कोनी लागदा। ठीक सै। चंपा, न्यू किस तै बात करण लाग रही है तू? के था? ये अनाप शनाप सी बात किसके गेल करण लाग रही थी? किसे तै कोनी करूँ थी, मैं कद बोली? मन्ने टूटी बंद करके सुनी थी बाथरूम में। तेरे तो कान बाजे जा साबत दिन, तू तो जला है मेरे तै। कान कोनी बाजदे, सच्चाई है या बात। के सच्चाई है? के कहना चाहवे तू? साफ साफ बोल नी। तेरा ही फोन है, तन्ने पूछ के ठाया था। फिर तू ये बात किस तै करे थी? नंबर देख ले, किस तै करे थी। साबत दिन बहम बढ़िया रहेगा। फोन तो तेरा जेठ जी का आया उड़ै है। फिर आया था, मन्ने तो ठा के कह दिया, नहाण लाग रही है। और तो मैं फालतू बोली कोनी। तू न्यू कहण लाग रही थी कि इस फोन में रिकॉर्डिंग होवे है, न्यू किस ती कहवे थी? तेरी बातां का जवाब कोनी मेरे धोरे, काम बतेरे है। देखी नी इसी, आप है जिसी दूसरियां ने समझे जाए सै। बापा का मजा। बेरा नी कड़े जा रहा है चाल के ने। 17 फोन मिला लिए, बार बार लाग रहा काटण। क्यों मिलान लाग रहे बार बार? आ लिया, के था? कै फोन कर लिए, बार बार काटण लाग रहा तू। फिर बताया तो था, चंपा का घरां पहुंचण हो रहा हूँ। चंपा का तो तने बात कर ली और मेरे फोन काटण लाग रहा। फिर हाण होगी, आ लिया मैं, 5 मिनट की सारी बात सै। चंपा गेल तू के बात करे था फोन पे? मैं के बात करूं था, मैं तो कही थी, आन लाग रहा हूं घरां। घणे स्याणे ना बणो जेठ बहू, मन्ने सारी बात सुन ली बाथरूम में। के कहवे थी वा, तेरे बिना मेरा जी कोन लगदा, और इस फोन में रिकॉर्डिंग होवे है। के बकवास करने लग गई तू? बकवास भी मैं ही करूँ हूँ। एक तो तम गलती करो। मेरी बेटी बरगी है वा। के चल रहा है यो? आ जा प्रदीप। उठाया जी आपने। भाई। सुन ले इसकी, के कहवै? तो किमे कह्या भी होगा। इल्जाम लावै है। क्या के? न्यू कहै कि चंपा का मेरे बिना जी कोन लगता। ये शर्म नहीं है तन्ने बोलते हैं? तो फिर या झूठ बोलण लाग रही है के? कुछ देख्या होगा, सुण्या होगा, जदे कहंदी होगी, कुछ महसूस होया होगा इसने। चंपा, समझाइए थी, के बात हुई थी आपणी? ताऊ जी, आपणी तो कोई बात कोनी हुई। बेरा नी इसका के शक हो रहा है, सब दिन कहे जाओगी। भाई, मन्ने जमा अपणी कान्नी सुणी है, मैं बाथरूम के दरवाजे पे थी, जब कहण लाग रही थी, अक तेरे बिना मैं राजी को लगदा। मन्ने भरोसा है तेरे पे, तू झूठ कोनी बोल रहा है। तो मैं झूठ बोलूं जी? कुछ ना कुछ तो दाल में काला उरा ही है। बेबे, इसी कोई बात कोनी। अरे मैं तो साथ में रह के होती, न्यारा हो जा, न्यारा हो जा। पहले तो काम खातर रोला था, अरे मेरे ऊपर शक करण लागे। हाँ तो फिर ठीक है, तो हो जाओ न्यारे, जब थारी नुए रावण बच्चा माचा है तो। तो मैं तो होण लाग रही हूँ, कोई कोनी मानता, झंझट ही खत्म हो जाए सारा। देखो जी, नू घर कोन बसै हो। एक काम कर लियो, के तो न्यारे हो जाओ, अर नहीं फिर मैं ले जाऊंगा मेरी बेबे ने, उरे पिटण खातर तो कोन छोड़ के जाऊं मैं। ये बात तो नी, हद तै ज्यादा गुजर ली। तने मेरी इज्जत पे नी उंगली उठाई है। चंपा, तने न्यू कोनी कही, अक तू मेरे फोन पे फोन कर लिया कर, इसमें रिकॉर्डिंग होवे है। कद कही मन्ने? दे सबूत तू। जब रिकॉर्डिंग हो तो सुन ले तू। तो रिकॉर्डिंग तो हम करदे कोनी होगे। हे भगवान, आण दे उसने, सारी बात उसे ने बताऊंगी। थारे गेला माथा मारना बेकार सै। सच कह दे तो बेकार है। इसने झूठ बोल के के मिलेगा, नू बता दो जी। भाई, न्यारा होना इस बात का सॉल्यूशन थोड़ा ही है। पहला या जो बात मैंने सुनी है, इसने तो क्लियर कर दे एक बार। बेबे, साबित तो जब करांगे ना, तू झूठ बोल दियो। तन्ने तेरे कान ने सुनी है, झूठ हो ही नहीं सकती। अरे एक बात और, आज इसने मेरे आगे ही हाथ ठा दिया। अगर मैं तन्ने उरा छोड़ गया ना, पाछे तो कई बार जान तो मार देगा। नू कर, अपना बैग ठा ले और चाल मेरे गेल। किसी बात करण लाग रहा है प्रदीप? कई बार आंख्यां देखी और कान्ना सुनी भी झूठी हो जाया करे। कहण की बात हो जी ये, इसा कुछ कोनी होंदा। अर नू कर छोरी, बैग ठा ले, नहीं मैं बाबू ने बुलाऊंगा फिर। क्यों घर उजाड़न लाग रही है? घर तो उजड़ लिया। ना भाई। चीज तो तमने पहले देखनी थी, हाथ ठाण तै। ना भाई, मैं चालूंगी तेरे गेल। मन्ने को रहना ही इस नरक में। ठीक सै तो चाल। नरक लगन लग गए हो। जब वो चंपा कहन लाग रही, मैं कहन लग गया, मेरी तसल्ली है नहीं। तो थारी तो एक ही बात सै, तम ही कही जाओ। मेरे बड़का मर गई हवा। कहण खातर ही सिर्फ दिखावा। छोरी, ठा ले ना बैग, क्यां की ढील बरतण लाग रही है? गलत फैसला लेने लाग रही है। प्रदीप, समझ जा तू ये। मन्ने कुछ कोन सुनना। बेटा, उसका आया कि फोन प्रदीप का? आ गया बाबू। आ गया के? आ गई बेटा? हाँ, नमस्ते बाबू। नमस्ते जिंदर, बैठ जा बेटा। बैठ जा। रो क्यों, के बात है? कविता? तो बावली रो क्यों है? के बात होगी? के बात है, क्यों रो लाग रही है? ठीक के तो कोनी, रोना तो इसी बात का है। ठीक कोनी, क्यों बात भी है? हाथ ठाया बटे उन्हें। हैं? उसकी इतनी हिम्मत होगी, हाथ ठा दिया। तने किमें कसूर करया है? गलती इनकी बाबू। फिर इस पर क्यों हाथ ठाया है? कविता, क्या बात हो रही है? प्रदीप ने सारी बातां का बेरा हो जा, इस पे पूछ लो, यो बता देगा। के बात सै रे? बाबू, अपना बटेऊ और चंपा के बीच में बेरा कोनी के बातचीत चल रही है, उस बात ने लेके सारा विवाद हो रहा है। तो बेटा, बटेऊ इसा लागता तो कोन्या, इसा तो ना है, कदे कोई गलतफहमी पड़ गई हो। बाबू, गलतफहमी कोनी, मन्ने सारी बात अपने काने सुनी है। बेटा, या जिंदगी है और परिवार है यो, आदमी ने बहुत सोच समझ के चलना पड़े है। फिर बाबू, मैं उस नरक में क्यूकर रहूं? आंखें देखी माखी मैं क्यूकर खाऊं? वा बात तो तेरी मैं समझ गया बेटा, कोने खाई जा आंखां देखी माखी। तो फिर बाबू, बालकां ने तो लिया और ले आओ। आऊं ना मैं। भाई, बालकां ने क्यूकर ल्याऊं? सारे वे भी चंपा का इलार सा करें, कदे मुंह ते भी कोनी बोलण देंदी मेरे गेले। चल तू रो मन्ने, घालांगे, करूंगा मैं बटेऊ ते बातचीत किमें, के कह सै वो। कवे के बाबू, बोलते ही थप्पड़ मारे, कुआ किमें कहण लाग जाए, कुआ किमें कहण लाग जाए, सिर पर जा बटेऊ तो बोलते। ये बेटा अच्छी दाव सोच समझ कर मन्ने नू बता दे, तन्ने उठे रहना सै अक नहीं रहना? मन्ने कोनी रहना बाबू उसके साईवाड़ा में, और मैं तो ही उरे रहूंगी। बेटा, एक चीज का ध्यान कर लिए, तेरे बाप की इस गाम में नहीं, इस गुआंढ में इज्जत सै, अर मेरे स्यामी किसे की खड़े होण की हिम्मत नहीं। अच्छी दाऊं फैसला कर लिए, जब वो बटेऊ लेण आ गया उरे, रीझ के मर जियो, चाहे साबत गाम की पंचायत कर लियो, भेजूं नहीं गा, इतना अड़ियल सूं। अर किसे साले की हिम्मत नहीं मेरे आंखां के स्यामी आ खड़्या हो जाएगा। सोच लिए भी है, ब्याह सकूं हूं दूसर के, उसके गैल नहीं भेजूंगा। फैसला तेरा हाथ में सै, तन्ने इब्बे फैसला सुणा दे, मेरे तै जाणा सै कि नहीं जाणा है? बाबू, ले लिया फैसला, जुकर तू कहेगा, मैं भी न्यू करूंगी। बस तो तन्ने ले लिया ना फैसला, इब मैं उसने नू दिखा दूंगा, थप्पड़ नू मारया करें अर नू रिश्तेदारी खराब करया करें। जा, चुप हो जा। बेटा, किमे चाय पाणी बणा छोरी खातर। अरे कसाई, इतनी बात तेरी आंखां आगे होई थी, मारा उसका मुंह पर धड़ाक उठे। बाबू, मैं रोला बधाए दा के फायदा? अपनी छोरी अपने घर ना आएगी ना। तो फिर? अर जब मार दिया, फिर के कर लिया तू? ना, ना बाबू। मेरे तो अचंभा इस बात का हो रहा, आज तक उसकी कोई शिकायत कोनी थी, एकदम इसके पां तले के आग बळी सै। उल्टे लाग्या कर बाबू, तो नहीं लाग्या कर, दिमाग फिरणा हो तो के बेरा ऊपर फिर जा। हाँ, तू इब उसने नू बता दूंगा किनका फंस्या है तू। इब उल्गा उल्गा खाया सै उसने। देख लियो। हाँ, मैं आप दिखा दूंगा इब उसने तमाशा के करणा है, के ना। बाकी हो। भाई करड़ाई कह के ना चढ़्या करे, या नुए चढ़्या करे, जी डाली अपना चढ़ रही सै। ठीक है, मैं आप सुलझ लूंगा इसते, तम चिंता मतना करो। जा फिर किसे तू भी गुलगुले खा के आया होगा, रोटी राटी बनवा खा लो। मैं तो गया इतना तो यो। क्या हो गया? किसी सोच में बैठा है? अर सारा टोह लिया, अड़ै गर्मी में बैठा। जोगिंदर भाई, जमा नाश हो गया। नाश क्यों, कच्चा मन क्या करे है पागल? हो जा सब किमे ठीक है। आ जाएगी भाभी। तू जाके समझा के ल्या ना। ल्याऊंगा, ल्याऊंगा क्यों नहीं? अर कोनी मोड़ा मेरा करोड़ा भाभी, मैं ले आऊंगा, तू चिंता ना करे। ताऊ जी, एक बात तो है, इतना शक नहीं करना चाहिए। आप तो ठीक ठाक हो और मैं भी ठीक ठाक हूँ, फिर इसे विचार उसके मन में आए क्यों? अरे वो एक, अरे भाई, शक तो पत्थर नै पाड़ दे। कोई ना, वो गलतफहमी है, दूर कर देंगे बैठ के। मैं समझा आऊंगा, मौसा ने कह दूंगा। अरे भाभी कोन टालै मेरा करोड़ा, एक बार जाण तो दे मन्ने उड़ै। गलतफहमी किसे ने करवाई है, उसके होई कोनी। किसे कन्ने बैठे है वा, किसे ने बहकाई है जरूर। और जब तो कान में बात बड़ी है, जब तो यो घर में खेड्डा हो रहा है, नी आज ती कोनी होया कदे। जैसी जाणी होंदी भाई, नई नई सही तो है कोनी वा। वो पहले भी जर इतने साल के काढ हुआ। अरे एक बात बताओ ताऊ जी, मैं कदे थारे गेले बोली हूँ बेफालतू में? ये खामखाई बात का बतंगड़ बना रही हो तो। जोगिंदर, तन्ने तो भरोसा होगा। भरोसा? तेरा भाई इसा नहीं है रे। अरे नहीं, मन्ने मेरी जान ते ही फालतू भरोसा मेरा भाई पे। तू इसा किमे काम नहीं कर सकता। या एक गलतफहमी है और दूर भी हो जाएगी। और तू देखिए, सब किमे पहले जैसा हो जाएगा। हो जाएगा भाई? हाँ, हो जाएगा। मैं करूंगा भाई, तू क्यों टेंशन ले रहा? ताऊ जी हूँ इबे मैं। एक बार वा गुस्सा में, कई दिन रहण दो घरां, आपे ठीक हो जाएगी। कोई बात कोनी। बालक आए कोनी है आज स्कूल में तै? के बेरा, आण नै हो रहे है, टाइम थोड़ी होया है। अच्छा। और तू नू ना बैठा रह बुझा बुझा, रोटी पानी खा कर, नू तो देही तार जाएगा। भाई, मन्ने तो इब किमे अच्छा लगता ही कोनी। और तू देख ले एक बार, कदे बस छोड़ गया तू। ले, यहाँ आए गए। पापा, मेरी मम्मी कड़ै है? बेटा, तेरी मम्मी तो तेरे मामा कां गई, कोई काम हो गया। अच्छा काकी। अरे तुम क्यों चिंता कर रहे हो? जाओ रोटी पानी खा लो। अरे ड्रेस बदल लियो, कदे भुंडी कर दो। चलो। ठीक। जा इन्ने खुआ प्या दे किमे। बालकां धोरै भुंडा मुंह ना करया कर तू। इनके फिर जमा पक्की जचा देगा तू कि किमे न किमे बात सै। अरे इनके के असर पड़ेगा? भाई, बालकां ने भी तो माँ चाहिए। अरे मानूं माँ चाहिए, या भी तो माँ ही है। और कोई दिक्कत कोनी, मैं जाके और मैं ले आऊंगा। तू इस बात ने मन तै काट दे, ठीक सै? इबे जा ना भाई। इबे? जा। इबे भी जाना। तू कच्चा मन ना करे, ठीक सै ना? मेरे पे नू नहीं देखा जाएगा तू। जा भाई। ठीक है, मैं जाऊँ, हैं? जा। जाऊँ, बालकां धोरै भी जा। और थोड़ा हंसमुख, के कहूँ हूँ? ठीक है। ध्यान रखिए मेरी बात का। हाँ। तो वकील साहब, आपने सारी कहाणी सुण दी म्हारी, सारी हमने एक एक बात खोल के बता दी। इब म्हारे तै आप नू सलाह द्यो, अक किस बड़ केस लड़ोगे इसने? अगले के नानी याद दिवाणी सै हमने। नरसी, मन्ने संदीप सिंह एडवोकेट कह दिया करें। अर जितने बामणां ने ब्याह कोनी करा राखे होंगे, इतने मन्ने तलाक करवा राखे हैं। आपका नाम सुना था वकील साहब, जिद्दे आए हां उरे। अगले ने जो मेरी छोरी गेल्यां कर राख्या है ना, जो उनके पितरां ने भी याद नहीं आए, अक किस रिश्तेदार के फंसे थे। फिर कहना है के जिद्दे आया था थारे धोरे, जितनी धारा लागती हो ना, उतनी धारा लगवा दे। दहेज की, मारण पीटण की, सारी धारा ठुकवा दे, जितनी तेरे पर ठुकवाई जा। पैसे की चिंता मत ना करिए, नुहा दूंगा पैसां में तने। पैरां में पड़ने चाहिए वे म्हारे। लो वकालतनामा और लड़की के साइन करवा लो, अगला काम मेरा है। ठीक सै वकील साहब, इस पर तो मैं साइन करा दूं हूँ, बाकी उन बकसियां में किसे डाल भी हो। चिंता ना करो। खर्चा भी लाग जा और भीतर की भी हवा खुआ दे, जो खुआई जा तो। ठीक सै, चल भाई। चलो। करवा के साइन और आ जा, उन्हें मैं बताऊंगा कि न्यू करया करें रिश्तेदारां गेल्यां। ठीक सै बाबू। साइन करवा के और सांझ ने वकील ते देख आणा है यो। मन्ने तो किमे वकील लाग्या ना बाबू, नामे नाम का सै। बावला सै के, नामी गिरामी वकील सै। मौसा राम राम। राम राम भाई, थारी कई कई राम राम। आज की ढाल पां पड़ गे, गट जा तले ने। क्या बात मौसा जी, इतना ताता क्यां हो रहे हैं? और ताता भी ना हूँ, मेरा जी तो इसा करे सै, ठीक सै तेरा भाई ना है ना, दे खोसड़े, दे खोसड़े, उसकी उरे बिल्ली बनाऊं। फिर यो लेण के आया है बाबू उरे? बेरा ना के बेशरम हो रहे सै। कौन मौसा ये खोसड़े मेरे मार ले? मैं तो दो बात कहणा हूँ, जो सुणो तो के दो। के सुणां थारी? किमे छोड़्या है सुणन ने? अरे छोरी का रांग बना दिया थमने मार मार के, और के सुणाओगे भाई, तबाह दे। इब तो कोर्ट में सुणियो और सुणाइयो जो किमे बात सै। प्रदीप, थोड़ा ठंडा दिमाग तै काम लिया कर यार मौसा, हो जा करे घरां में गलतफहमी का शिकार हो रहा सब के में। और यार ठंडा, यो वकील का कागज ले, ठीक है, और साइन करवा के भेज दिए तलाकनामे के। राजी तो कर दोगे तो बढ़िया सै, ना फांडी कुत्ती की ढाल घसीट घसीट के मारूंगा कोर्ट में ले जाके। मौसा, तलाक, तू इतना बड्डा स्याणा होके किसी बात करण लाग रहा है? कम तै कम नू तो देख ले, दो घर उजड़ जाएंगे, उन बाळकां का के राह होगा? घर की आज तन्ने चिंता हो रही सै, घर उजड़ जाएगा। उस दिन मारते हाणी कोनी देख्या? बाबू, सफाई भी कौन देण आया है? नू तो देख ले। वाह, बेशर्मा की इज्जत हो सै, इन्हें बेरा हो इस चीज का जिद बात करे ने। दे मौसा, मैं तो नुए कहूँ, वो बाळक है, उनका देख लो, कम तै कम वो माँ ने याद करी जा है, रोई जा है। बाळक थारा खून सै, अपणे ने संभाळो। जिस दिन हमने जरूरत होगी ना, इतना हांगा राखूं सूं, ले आऊंगा उस दिन बाळकां ने। ल्याण ने मौसा के बाहर है, जै इब कहोगे तो मैं तो इब छोड़ जियूं। ना, थारे भी ढीठ आणी चाहिए ना, बाळक कुकर पळ्या करे। वो हमने देखणा है, किस टाइम ल्याणे हैं और किस टाइम नहीं। इब तो थारा जो काम है ना, काम ही कर लियो जाके। वो तो थारी सारी बात ठीक सै मौसा, यो तो काम ठीक कोनी करता, तू बड्डा स्याणा आदमी है, पंचायती आदमी। पंचायती आदमी है, जिद्दे तेरे ताळक दणी पकड़ा दिया कागज, ना रैपटा मार के दूं और खड़ा होकर साइन करा के ल्याऊं। रैपटे तो दो मार ले मौसा, तेरे बाळक सां। थमने सोची तो कोन्या अक मैं मौसा हूँ, जै ये चीज सोच ल्यो है ना, तो ये कहाणी ना होणी थी घर ने। दे मौसा, यो काम तो थमने करणा है, वो करो है, लेकिन मैं तो तेरे तै हाथ जोड़ के एक ए बात कहूँ, कम तै कम बात की तह ती तो पहुंचो, के बात सै के नहीं, तुरता फुर्ती फैसला लेवड़ा अच्छा कोनी होंदा, पाछे पछताणा पड़े। और मौके पे होई है सारी चीज, मन्ने भी देख्या है के चाल रहा था। और मैं बताऊं बाबू, बेशरम सै आपकी, नू कोन जावे, धक्के मारने पड़ेंगे इनके। तह ताए की बात करे सै। क्या जब थमने इस चीज का ख्याल हुआ ना, तो मेरे ताए तो ये बातें नहीं पहुंचनी थी। तो मौसा सुलझावां, इतने में प्रदीप फेटण का थारी ये बात होगी, सुलझाण का टाइम तो कोनी। अरे जी, थम मेरे छोरा के, इसकी भाण के मारण लाग रे, ये तो म्हारे संस्कार सै, जो इसने हाथ ना ठाया, ना उठे मोर बना दिया। नू क्यां ने बेरा है? मानूं मौसा, लेकिन उसने भी आपकी गलती का एहसास है, पछतावा है उसका। पछतावा हुआ ना, तो तू भेज दिया कुत्ते की ढाला, आप आवा सिर ठा के, जब गलती में ना था तो। बढ़िया काम है, भला माणस मारते और फिर नू कह दो गलती होगी मेरे पे, तो वो माणस आ जाएगा उल्टा। थप्पड़ लागणा था वो तो लाग लिया। इब हमने जो कहणी सुणनी थी, वा कह सुण ली। राजी खुशी जा सै अक और हिसाब तै भेजूं, वो और बता दे। ना मौसा, मैं तो नुए कहूँ था, एक गलती तो भगवान भी माफ करे है, बाकी थारी सलाह। गलती देखी जाया करे, और जा इब। राम राम। ले राखी राम राम, जा गेट खुला, गेट ने भेड़ दिए, कुत्ते आवैंगे और बड़ेंगे तेरे बरगे आके उरे। इनने तो नू दिखाऊंगा अक फंसे किसके सै। मात भी लेके आओ है। शर्म कोनी आंख्यां में जमा भी। शर्म हो तो ये काम में ना करे बेटा, जिद्दे मैं थारे ते कह्या करूं। इनकी तो बड़ी आली रैली काढ दे बाबू। देखिए तू झटका, ये तो शुरुआत होई सै। के बात सै? बात बता, इब भाइयां तै बात लकोगा के? भाई, किमे बात बताणे जोगी कोनी। जोगिंदर, आ गया तू? आ गया। तेरी भाभी कोनी आई? बैठ जा। के है यो? कच्चा मन लग रहा है। यो कागज दिया हमती। अरे, बरसां के रिश्ते न्यू टूट्या करे। मन्ने तो बतेरा समझाया रै, गाल दोपड़ बतेरी दी। मैं कम तै कम मौसा छोटे छोटे बालकां कानी तो देख लियो, एक नहीं सुनी उनने तो। हौसला करो तम, सारा काम ठीक हो जाएगा। हौसला तो करे रख्या दीपक, म्हारी बात होंदी तो कोनी हालदा राम। बात बालकां की है, वो नहीं देखते किसे कानी भाई। कोई बात नहीं, खड़ा हो। बैठा आड़े। भाई। बैठ, हौसला कर। मन्ने तो खूब समझा लियो, मैं तो पां तै पकड़न नै तैयार था, मखा कोई गलती है। मैं आज तै इतने साल हो गए ब्याही मौसा, आज तै कोई शिकायत नहीं दी। कोई बात ना, घर में दो बात सुणो, खुड़क भी जा करें। तेरी भाभी तै बात हुई थी तेरी? मिलणे कोनी दिया। मैं मिलाऊं फोन, मैं मिलाऊं। अरे कौन ठाऊं मैं? ना खून फूकत रहा। ठाओगी भाई। कट है। मैं कहूँ थारे कौन ठावर है? मैं उड़े तै ना आया हूँ। पां तै पकड़ लिए थे मैंने उनके, हाथ जोड़ लिए, मैं कम तै कम छोटे छोटे बालकां कानी तो देख लियो, किमे बात है वो सुलझा देंगे बैठ के। नू कहे, यो पन्ना पकड़ अर चल दो, अक धक्के मारूं। दीपक पूछे थारे बात की है, ल्या दे बालकां की माँ। जा, जा, जा। एक दो माणस ने ले जा भाई, को बुड्ढा स्याणा ने। वो मानण के लगदे कोनी भाई, उनके तो दिमाग में फतूर चढ़ रहा जमा। वो तो एक घर के दो घर करण हो रहे हैं, उनको और बैठा देंगे हमारी ने। मैं नू कहूँ मौसा किमे दिक्कत है तो बताओ, बातां ही बात, बातां तै सुलझ जाएगी। मैं पां पकड़ दूंगा सारां के। अरे पां पकड़ दो, मन्ने के घाट घाली है। बाबू बेटा कौन सा सुणन नै तैयार कोनी। अरे बस सुणन वाली थी सुणाऊं रे, कुछ तो फेटण भी कोनी दिया। यो पन्ना पकड़ा के नू कहे, जा बोल्या। भाई, मेरी तो देखी जागी, बालक छोटे छोटे हैं। अरे उनने खातर लहू जळण लाग रहा है। उनने कानी देख देख तो रोणा आ रहा है। तड़के सांझ बालक दिन में तो खेल ले रहा है, सांझ तड़के तो माँ तो उनने भी चाहिए। मैं जाऊं, मैं जाऊं। तू एकला के करेगा उड़े बता? ना, मैं जाऊंगा। दीपक, तू चाल मेरे गेले। एक दो माणस ने लेके चलांगे, जब समझावांगे उनने। चलो भाई फिर। मैं तो नू कहूँ दीपक, जब या बात कानूनी तरीके तै बढ़े ना, उससे पहले पंचायत में सुलझा लो भाई, नहीं फिर तो सुलझण नै किधर है। बात ठीक है तू जोगिंदर। एक काम कर ले, बालकां ले चलां, इनका देख के तो हारेंगे। ठीक है जोगिंदर। हैं? तेरे कानी लखाऊंगे, उनका तो लखाण का है, दोहता दोहती है उनके। फिर जाया और रहता मैं। दीपक, तू पंच अर माणसां ने टोक भाई। ले, मैं करूंगा बात एक दो तै। ले फिर चल लांगे। कने भी कहांगे। तू चिंता ना करे, हो जाएगा ठीक है। ल्या दे भाई, ल्या दे। अरे मैं तेरी आंख्यां में आंसू कोनी देख सकदा। अरे तू हौसला कर, तू हौसला तोड़ दे, बालक देखेंगे तने के असर पड़ेगा उन पे। मैं तो छोटा था दीपक, मन्ने तो बाबू कदे देखोड़ा भी कोनी। मेरे नाम का तो माँ बाप ये हैं। और तू नू टूट जाए तो फिर म्हारे कानी देख तू, हम ही कित बड़ांगे। मैं गाड़ी काढूं, चलो तम जाओ, तम जाओ, मैं गाड़ी काढूं, आ जाओ। चल।